पार्वतीचे लग्न लाविता नव्हते गण, महादेवाचे लग्न लाविले त्याही गणान। वा, वा, वा। ओ गणपतीन हाक मारेर छ। हाव नी। करतानी गणपतीन तुकारी मारा। हा। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती सेवा। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती रे बाळे। हे निर्गुण शिर तू निराकार। वा, वा। हे तारो प्रभु कधी लागेनी आकार, तारो प्रभु कधी लागेनी आकार, तारो प्रभु कधी लागेनी आकार। करतानी गावा तारो गुण, याडी पार्वती रे बाळे रे। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती रे बाळे। हे निर्गुण शिर तू निराकार। बोल, बोल। हे तारो प्रभु कधी लागेनी आकार, तारो प्रभु कधी लागेनी आकार, तारो प्रभु कधी लागेनी आकार। करतानी गावा तारो गुण, याडी पार्वती रे बाळे रे। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती रे बाळे। आणि या भजन काई को? वा। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती रे बाळे रे। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, ओ पार्वती रे बाळे रे। करतानी। हॅलो। तूची प्रभु निर्गुण निराकार, अन तारो प्रभु कती लागेनी आकार। वा, वा। करतानी ओ गणपती गजानन तुकारी मारे, तुकारी। मारे। हे साई शास्त्र प्रभु 18 पुराण। बोल, बोल। ए चारी वेदे माई पेलो तोन मान, चारी वेदे माई पेलो तोन मान, चारी वेदे माई पेलो तोन मान। करतानी गावा तारो गुण, पार्वती रे बाळे रे। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती रे बाळे। हे साई शास्त्र प्रभु 18 पुराण। बोल, बोल। हे चारी वेदे माई पेलो तोन मान, चारी वेदे मा पेलो तोन मान, चारी वेदे मा पेलो तोन मान। करतानी गावा तारो गुण, याडी पार्वती रे बाळे रे। गण गाऊ म, गण गाऊ म, गण गाऊ म गजानन, याडी पार्वती रे बाळे। जेन शास्त्र 18 पुराण चार वेदोर नामेती चालरे छ। वा, वा। जेन गणपती केरे छ। हाव नी। जेन याडी पार्वती माता एकच मेलेर बळा मेली छ। हा। जेन संत श्री सेवालाल भगवान केरे छ। वा, वा। वन जकोण साती देवी मेलेर गोळी दिनी। हाव नी। ओ मेलेर गोळी जकोण संत श्री सेवालाल भगवान जन्मेन आहे। वा। ओ संत श्री सेवालाल भगवानेन कत वसायरो, कत? वसायरो। करतानी भजन कच वन्या। हाक मारू रे सेवा भाया, आयस तू, सेज पायस तू, दुबारीच नाव लगायस तू। दुबारीच नाव लगायस तू। हाक मारू रे सेवा भाया, आयस तू, सेज पायस तू। दुबारीच नाव लगायस तू। दुबारीच नाव लगायस। वा, वा। ए गंगारे माई प्रभु नाव धोका करी। बोल भाई बोल। ए ओरी नावेन लगायो तू, लगायो। ए डुबरी नाव लगाओ। ए भजने बद्दल बापराव लिंबाजी जाधव। वा, वा। ए हमार फुफा सामती जको 21 रुपया देन ग्या, धन्यवाद, धन्यवाद। वा। मन्या भजन काई को? हाँ। है तुम्हारू रे सेवा भाया आयस तू, सेन पायस तू, डुबरी नाव लगायस तू। ए डुबरी नाव लगाओ। आयस तू। देसाई। हाँ, देसाई बळीराम राठोड, ए हमार मासा सामती जकोण 21 रुपया देन ग्या, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। उसी कार्य कीदो। काय? कसो कार्य कीदो? हाँ। ए दूरी राजारी प्रभु नाव डूबी जारी। बोल, बोल। ए सुकारी मारो आयो सेवारी। ए ओरी नावेन लगायो, तू लगायो। डुबरी नाव लगाए तू। ए डुबरी नाव लगाओ। ए तू। ए भजने बद्दल हमार काका प्रेम सिंह हरसिंह राठोड, ए हमार काका सामती जकोण 21 रुपया देन ग्या, धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह। मन्या, हाँ। जेन दूरी राजा कछ। हाँ। जेन दूरी राजा कछ, वाह। दूरी राजार नाव डगमगारी थी। हाँ नी। जेन जकोण संत श्री सेवालाल भगवान, हाँ। जेन रुईगड़े पासा डाव रमरो थो, वाह, वाह। अन 33 कोटी देवेन हाक मारो दूरी राजा, हाँ। कोई कोनी तैयार हुए रे। हाँ, हाँ। अन जेन संत श्री सेवालाल भगवान कछ, काय? एके वाते परिया हाजर वेगो। हाँ नी। अन दूरी राजार जकोण नाव लोटो नाव। लोटो छ। उजी कार्य कसो कीदो देख। सेवा भाया, ए पारी छोरीरो वेतडू मरगो तो। बोल, बोल। ए मुओ मरधारी सरजीत कीदो। वाह, वाह, वाह। ए ओरो जोड़ा बर कीदो तू। पाए तू, डुबरी नाव लगाए तू। ए डुबरी नाव लगाओ। ए तू। ए पारी छोरीरो वेतडू मरगो तो। ए मुओ मरधारी सरजीत कीदो। ए ओरो जोड़ा बर कीदो तू। पाए तू, डुबरी नाव लगाए तू। ए डुबरी नाव लगाओ। ए तू। ओ, पारी छोरीरो वेतडू मरगो तो। वाह, वाह। ए मुओ मरधारी सरजीत कीदो। हाव नी। मन्या, हाव नी। जेन पारी छोरीर वेतडू मरगो थो। हाव नी। ओ पारी छोरीर वेतडू जको सरजीत कीदो रे। हाव नी। आवडी मोट सामर शक्ति ओ भगवानेम छ। अच्छा। उजी देख, हाँ। ए बासिया कोर घणो माजगो तो। ए मिठाईरे माई प्रभु जेर नाको तो। वाह, वाह, वाह। ए वोई जेरेन पचायो तू। सेना पाए तू, डुबरी नाव लगाए तू। ए डुबरी नाव लगाओ। ए तू। ए बासिया कोर घणो माजगो तो। वाह, वाह। ए मिठाईरे माई प्रभु जेर नाको तो। ए वोई जेरेन पचायो तू। सेना पाए तू, डुबरी नाव लगाए तू। ए डुबरी नाव लगाओ। ए तू। ओ। जेन जकोण बासिया कोर घणो माजगो तो, वाह। मिठाईरे माई जेर नाको तो। हाव नी। ओ मिठाईर जेरेम जकोण। हाँ, पचा नाको। पचा नाको रे। वाह, वाह। आवडी मोट सामर शक्ति उस देवेम छ। अच्छा, अच्छा। ओ संत श्री सेवालाल भगवानेर कवडी मोट वाणी गाया। हाँ। तो कुटेवाळ कोनी। जेन केना के आपण याडी आजी नानी स्वर्गवास वेगी। हाव नी। आज 12 दन वेगे रे। वेगे, वेगे। आणि ज्यांचे खावे मीठ कच, आणि त्यांचेच काम करावे नीट कच। हाव नी। ओ याडीन थोडसे गोर, याडीन गुणगान करेर छे। बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय। सुनो सुनो लागे घर तारो, छोडताणी चालेगी आकोस। सुनो सुनो लागे घर तारो। सुनो सुनो लागे घर तारो। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी सेना छोड। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी सेना छोड दे। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी सेना छोडन रे। वा, वा। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी सेना। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी। 11 हे 12 दन वेगे रे याडीन। वा, वा। मूर्ती दिसेनी ये मांडवामा। ओरे सारू रोव धारो धार, याडी चलेगी। सुनो सुनो लागे घर तार, याडी चलेगी सेना। हा, ये भजनेबद्दल अशोक मोहन राठोड, ये हमार मासा सामती कोण 51 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। काका? हा, ये भजनेबद्दल हमारो काका संतोष हरसिंग राठोड, ये हमार काका सामती कोण 101 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। कताणी भजन को मन्या। हा। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी सेना छोड। सुनो सुनो लागे घर तारो, याडी चलेगी सेना छोड। 12 दन वेगे रे याडीन। वा, वा। बेटा बेटी रोवे धारो धार। कदी मूर्ती दिसेनी याडी रे, याडी चलेगी। सुनो सुनो लागे घर तार, याडी। म्हणजे आज 12 दन वेगे। वा। ई नानी छोडताणी चलेगी। हाव नी। सई संगासण से गोळा वेगे। हा। आणि जेन देखोन, वा। आज 12 दन वेगे रे, ओ याडी नानीर मूर्ती दिकारी कोनी। वा। ओ याडीर मूर्ती दिकारी कोनी। हा। आणि तार बेटी रोच, आणि तार बेटा रोच, वा। आणि क्रोध करच, क्रोध। वेला केला ती मांडी संसार। भूके रेताणी काढीच दन। वा, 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 वा। फिटो कोनी याडी तारो ऋण, याडी। सुनो, सुनो लागे घर तारो, याडी चलेगी। वेला केला ती काढी रे दन। बोल, बोल। भूके रेताणी काढीच दन। फिटो कोनी याडी तारो ऋण, याडी। सुनो, सुनो लागे घर तारो, याडी। म्हणजे वा। भूके रेताणी काढी रे दन। वा, वा। जेन भूके रेताणी दन काढी। हाव नी। वेला खेलाती संसार मांडी। हा। आणि जेन कोण सात बेटी आणि चार बेटा। हा। जेन जन्मेन लाई। हा। आणि आवडा मोठो परिवार छोडताणी आज याडी चलेगी रे। वा, वा। आज याडी चलेगी, काईतरी कीर्ती मेवणो को तो नाम करणो लागच। अरे डोकरी काले लगू जकोण काम कीदी आणि एकदम जकोण छोडताणी चलेगी और नाम रेगो, नाम रेगो। काईतरी नाम करणो को तो ओ जरा जगे माई आचो वागणो लागच। करताणी भजन को, जरा आचो वाग, जरा आचो वाग, कर रामेरी लोकवाणी केऊ करिये घणो। आचो वेतो के केऊ करिया, घणो आचो वेतो के केऊ करिया। जरा आचो वाग, जरा आचो वाग, कर रामेरी लोकवाणी केऊ करिये घणो। आचो वेतो के केऊ करिया, घणो आचो वेतो के केऊ करिया। ए नासिवंत दई तो जाय रे सकळ। ए आवी सकळ काय तोन सावधान। वा, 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 वा। राम नामेरो गान गाऊ करिये घणो आचो वेतो के केऊ करिया, घणो आचो वेतो के केऊ करिया। हे नासिवंत दई तो जाय रे सकळ। वा, वा। हे आवी सकळ काय तोन सावधान। वा, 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 वा। हरी नामेरो वाजा बजाऊ कर रे। घणो आचो वेतो के केऊ करिया, घणो आचो वेतो के केऊ करिया। हे हो, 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 हो। मनिया, भजन काई को? वा। जगे माई आचो वागेर गरज छ रे। हाव नी। आज नानीर जकोण चार लोकुर मुंडे माई नाम छ रे। सारी जगे माई फरती ती, अन सारी जगेर जकोण हातभार करती ती। वा। आज ऊ छोडताणी चलेगी। हाव। आज खाली नाम रेगो रे। हाव नी। आज खाली नाम रेगो। वा। सोबतेम काई आवळो छ? हा, हा। अरे मुठी भांदताणी आये जगे माई। हा, हा। अन हात पसारन जायवळो छी। वा, वा। ठालो, ठालो, ठालो पालो होटो जाई सिरी वाला। हाव नी। अन काईतरी जगे माई आचो नाम बस। बस। हा? अब आपणो तो तांडेर मनक्या छा, अब बारगामेती भजन।